हेलो दोस्तों, अभी आप स्क्रीन पर देख रहे हो वो यंग स्टेलियन नवाब साहब के शायर थे सम्राट पिपारा। और माँ की बात करें तो रूपतेज घोड़ी जो छबील लाइन से है, बहुत ह्यूज बॉडी स्ट्रक्चर और ब्यूटीफुल स्टेलियन है। क्रम 1 बाय 1 बोलूं એ પ્રમાણે ડિસ્પ્લેમાં આગળ લઈ જશો। બાકીના અશ્વ બહાર સાઈડમાં એક તરફ રાખશો। मार्केट में प्रॉपर पच कल्याण है, माथे पर पट्टा है, बहुत ही खूबसूरत यंग स्टेलियन है। अभी ये स्टेलियन वजापुर गांव बनासकांठा में स्टेबल है। बहुत एनर्जेटिक स्टेलियन है। બાકીના અશ્વપાલકો પોતાના અશ્વ સાઈડમાં લાવે અને 1 બાય 1 હું જે બોલું છું એ પ્રમાણે પોતે ડિસ્પ્લેમાં ફેરવશે। એમની હિસ્ટ્રી હું બોલું છું એ પ્રમાણે એ 1 બાય 1 ફેરવવાનું ચાલુ કરશે। હવે લોકો જરા બહાર રહેશે, બાકીના રિંગથી બહાર ડિસ્પ્લે માટે